आज हमर कोई आने वाला है संगवारी हो, और कुछ कुछ सामान के खरीदारी भी करे जाबो। तो लास्ट तक देखिए वीडियो ले, और वीडियो में पूरा तक बने रहो संगवारी हो। संगवारी हो, अभी कल भांची के बर्थडे, तो ये मन भांची के लिए शॉपिंग करे आए हैं। ये मुकेश वस्त्रालय जो कि सारंगढ़ में हवय। मुकेश वस्त्रालय देख सकत हा आप मन, बहुत सुंदर लगत है नाइट के टाइम में। ये दे भांची के लिए ड्रेस लेथे हमर जानू भांची के कल बर्थडे। वो दे नेवी भांची, जीजा, माँ। ये दे। पूरा शॉपिंग चलत है। ऐसे दे दे। तो अपन ब्लॉग में बने रहा आगे। ये देख रहा, ऑरेंज कलर रे। भांची ले शायद तक फ्रॉक ओकर पसंद नहीं आते, तो दूसरा जगह देखिए कहा थे। वो ये दे, भांची के लिए मैं अभी ड्रेस देखत हूँ, भांची ला ओकर बर्थडे गिफ्ट दिहा करके। ये दे प्रिया देखत हे माँ, भांची तो रिसा है हमके अभी। देख ना वो। अच्छा दिखत हो। नहीं। हाँ। बता जान। देखा तो भांची, तुम्हारा साइज में है कि नहीं आए? मस्त है रे। दिखावे गोते। ना हो तो बढ़िया है। अच्छा। देखा संगवारी हो, भांची के लिए ड्रेस छांटत हे माँ ह। भांची ह बैगनी कलर लिहा का दिसे, बर्थडे के लिए बैगनी कलर के फ्रॉक के का बोलथे, मोला तो ज्यादा पता नहीं। लेथे दे, पहनात हे भांची ले दे, भांची ले पहनात हवय। ले, भांची के ड्रेस तैयार। कैसे दिखत हे भांची ह, देख सकत ह। ठीक है, आवाज भांची देखन दो। अच्छा लगिस हे? मतलब ब्लैक है। ए, भांची बहुत सुंदर दिखत हे ड्रेस में। ए, हाँ, फोटो खींचे भांची। चलो, नई भांची बड़ी ड्रेस ले जात हे। आशा दीदी पहनाइस हे नई भांची ला। जात हे निकाले के लिए ड्रेस ला वही जगह। बहुत सुंदर लगत हे संगवारी, नाइट टाइम में तो लाइट वगैरह जलत हे तो। संगवारी हो, अभी हमन जात हन ऊपर साइड। प्रिया ह लिहा कहत हे साड़ी, तो प्रिया के लिए साड़ी लेके लिए जात हन। ऊपर साइड में साड़ी मिलथे। हाँ। ए सजनी, पीर में आजा, मैं बनूं तो साड़ी दिल के राजा। इस जगह में साड़ी अभी लेने वाला प्रिया के लिए, तो आगे अपन ब्लॉग बने रहा। अरे वो, प्रिया अपन लिए साड़ी लेत हवय। ये दे, काका साड़ी के फरमाइश करत हवय। माँ भी बैठे हे, भांची जगह बदमाशी करत हे। ए, देवी भांची भी हवय, बहुत शांति से बैठे हे। ये दे, प्रिया साड़ी देखत हे अपन लिए, आशा दीदी भी देखत हे, और बड़े भांची। बता तो, बता ना, बता ना। ये दे, कल ला बता, हाँ, आई? तो साड़ी वगैरह लेथे। मोटे हो के संगवारी हो, प्रिया साड़ी छांटे छे। शायद तक कोई पसंद नहीं आते, ये भांची ही जगह लेटे लेटे बदमाशी करत हे। माँ बैठे वो भांची भी बदमाशी करत हे। ये दे। अब प्रिया मन अउ आशा दी साड़ी छांटत हे। देखा प्रिया ह साड़ी ल छांटिस हे। ये दे ला, अउ दोनों तेला। ये दे, अब यहाँ से जात हन अब घर के लिए। मैं तो अभी फिलहाल कुछ नहीं लेने वाला। संगवारी हो, हमके खरीदारी हो चुके हे। अब पता नहीं अब कहाँ जाबो, घर जाबो कि कहाँ जाबो, तेला पता नहीं है। तो चलो ब्लॉग में बने रहो, घर जाके आपके परिचय करवा दें। हो, और हमन जात हन फुल्की खाए, मतलब गुपचुप खाए, डिस्कस चलत हे मन के का का खाना है तेला। तो चलो ब्लॉग में बने रहो। संगवारी हो, हमन आए हन अभी गुपचुप खाए। ए दे देखो, कार में आए हन, दीदी मन के कार ए। और तुम्हार भैया पता नहीं बाइक में आथे, अब पता नहीं, चलो पता नहीं। मैं अपन लिए मोमोज बनवात हवं और प्रिया मन तो खात हे अभी, एक दो खात हे, मन सब झन माँ, भांची, आशा दीदी बका के जीजा कुछ नहीं खाते, तो मैं खाने वाला अभी मोमोज, वेज मोमोज। हाँ, भांची के बर्थडे के केक के तैयारी हवय। भांची जो पसंद केक करही ते पसंद नहीं अभी, पिंक कलर का है भांची, फिर भी अभी। ये दूसरा ठो संगवारी हो, ये केक ला निकालत हे, वही केक ला अभी लेने वाला है हमन। और बेकरी शॉप हे, प्लस में जीजा ओदे खड़े हवय। जी हो, मैं अभी खाना की तैयारी करत हूँ। अंडा के सब्जी बनात हूँ, कुकर में पके हूँ, काबर कि जल्दी जल्दी उबलाही करके, काबर कि बहुत टाइम हो गए है, रात के 8:30 बज चुके हैं और हम इतना जल्दी तो खाना खा डारथन, लेकिन शॉपिंग, दीदी मन के शॉपिंग करई है, बहुत ज़्यादा लेट हो गिस और मैं लेट से भी है और अभी आए भी नहीं ओमन, फैंसी स्टोर गए हैं, तो मोला खाना बनाना रहिस हे, तो मैं जल्दी आ चुके हूँ और खाना बनाना था संगवारी हो। तो हमार वीडियो ला लाइक, कमेंट, शेयर और सब्सक्राइब जरूर करो संगवारी हो। संगवारी हो, आशा दीदी। ये हरे हमन के आशा दीदी, ये हरे हमारे जय सिंह जीजा, और ये नई भांची साइकिल में, और नई भांची, जानू भांची मगन। हाय कहा, हाय कहा। ये जीजा, आशा दीदी शॉपिंग करके आइस, कल भांची के बर्थडे, तो ओकर शॉपिंग करे के रहिस हे। वो दे जानू भांची, हाय बोलो भांची। हाय बोल दे। आज संगवारी हो, आज कल ओकर बर्थडे था, तो आप मन बने रहा ब्लॉग में। खाना पीना बन चुके है संगवारी हो। अभी अंडा में थोड़ा सा पानी डाले हूँ, ओकर बाद 10 मिनट के बाद खाना खाबो। ओकर बाद दीदी मन खाना खाए के बाद ओमन घर जाही, काबर कल भांची के बर्थडे, तो रुके नहीं, तैयारी वैयारी करही। तो भांची मन के शरीर कैसे खाथे, नखरा कर कर खाते हैं। का होता है? तीखा। कौन भांची? सब्जी तीखा हो गया। यो हमन खाना पीना खा चुके हन और रात के लगभग 10:30 होने वाला है और पूरा किचन ह बहुत ज़्यादा बिखरे है, सब ला साफ सफाई करना पड़ही। तो दिखात हन आप मन ला पीछे कैमरा से कि कितना ज़्यादा बिखरे। संगवारी हो, अभी हमन खाना खा चुके हन। ये देख, प्रिया ह बर्तन के साफ सफाई करत हवय। देख सकत ह कितना बर्तन हवय। पूरे दे बेचारी ह सफाई अभियान में लगे हवय। हम हो चुटकी धर दे संगवारी हो। संगवारी हो, दीदी मन जाए के तैयारी करत हे, वो जात हे साथी मन के साथ में। कल भांची के बर्थडे हे संगवारी हो, तो जात हे। कल शाम के हमन भी जाबो, देख सकत हो तुम्हारे भैया। बाहर मस्त ठंडा ठंडा हवा। ये दे, उनके कार में जात हे। भांची रहे रहा तुमन। देखो संगवारी हो जात हे। बाय बाय भांची, बाय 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 बाय। हाँ, हमन आबो। हाँ हो, हाँ।